तो संगवारी हो, हमन पिकनिक में आहन अउ हमन बहुत मजा करत हन। अभी सुबह के आहन अउ अभी शाम हो गए हे। बाद में ब्लॉग वीडियो बनात रहेन, तेकर पास लाइव नहीं आ रहेन, अभी लाइव आए हन। अउ ये दे देखो, हमर सब खाना पीना बन गए हे, ओकर तैयारी चलत हे। अब बैक कैमरा चालू करत हों मैं हा। तो ये देखो में राजकुमार साहू हे, रंग बने हुए हे, हमर मिसेज घलोक आहे, एक गुड़िया घलोक आहे। बे सीधा बैठ रे भोजू। सब जन ला खाना मिलत हे अभी। ऐसे करे लगथे का यार, रोटेट करे लगथे कि मैं बता देते सब। बेर बुड़ने वाला हे, ये दे बड़ जान के आए हन हमन ह पिकनिक में। ओ कोती लइका मन वहां दे पानी गे हे। कौन से जगह में होगा कोमल भैया, इसे कहाथे। का साग जी कोमल भैया? तो हमर देखो ये दे साग ला, भांटा मुरई बने मही में, ओमे टमाटर के चटनी हे, भात हे दे, अउ भजिया वजिया घलोक बना हन। कहाँ हे भजिया मन ह? भजिया मन कहाँ हे? झोला में, झोला में। झोला में हावे। तो हमन बहुत जान ले खूब मस्ती कर रहे हन संगवारी हो। लास्ट में हमन भी खाना खात हन, तब ले सोचे चलो याद की, लाइव आया जाए कहिके। हाँ, हाथ धो, पानी ला बेटा। दे न हाथ धो, दे न पानी। ए दिन, ए दिन डाल। तेलहा, तेलहा भैया। एक रुको ना। हाँ, हो गए, हो गए, हो गए, हो गए। तो ये दे देखो हमर ये रोटी पीठा बने हे अउ पूड़ी बने हे, मैगी वैगी बनाए तो खा रहे हैं। अउ ये हमर पूरा तूफानी ग्रुप हे। ये हमर सब्जी भंडार वाले भैया हिरेन साहू जी, ये साहू हरे, एकर बा हमन ह लड़की खोजत हन, कहाँ चो साहू लड़की मिली त बताहू। अउ ये हमर बबुआ, अउ ये हमरा मंडल बाबू, नागपुर का छोरा। ये अपना विमल भाई, बहुत हमारे अंचल के जाने पहचाने उद्घोषक है ये विमल साहू जी, मंच सारथी है, मंच सारथी। अउ ये अजय कुमार साहू, एके फैशन वर्ल्ड, मोर बहुत सारे वीडियो में देखे हू, विज्ञापन आथे, तो ये हमर अजय साहू जी हरे। मेंस वियर पूरा। हाँ, घड़ी, चश्मा। और ये देखो, अच्छा हाँ, आप बताओ, अपने दुकान के बारे में बताओ। टोपी, घड़ी, चश्मा, जूता और जींस, शर्ट, टी शर्ट, सभी प्रकार के, मतलब, जो आप मेंस में लोग पहनते हैं, हाँ। सब सामग्री अपने पास है। विमल, आप भी अपना उद्घोषणा के लिए कुछ बताना चाहेंगे? उद्घोषणा मतलब मैं हाँ, सट्ठी बर बिहाव, रामधुनी जसगीत, जिसके लिए भी मंच संचालन। मंच संचालन। हाँ, और मंडल भाई, किसी का गाड़ी बिगड़ेगा, कहीं भी गाड़ी खराब हो जाए, खराब हो जाए, तो गैरेज के लिए संपर्क करें। और अरे भैया, हिरेन भैया, जब भी काकरो को सट्ठी बर बिहाव होथे ना, तो साग सब्जी बर, है नी? हाँ, साग सब्जी बर। टमाटर है, बंगाला है, मिरी है। हाँ। और देखो ये साहू कृषि ट्रैक्टर्स, 10 एकड़ के मालिक। 10 एकड़ के मालिक भोजलाल साहू जी, ये लेकिन अब वो मतलब मालिक तक नहीं रहे सर। और ये देखो, ये ओम कुमारी है, ये बहुत बड़े बड़े डांस ग्रुप में जाती है, डांस करती है, बहुत बड़े बड़े पिक्चर में काम की है ये लड़की। यदि बहुत सारे वीडियो में देखे भी होंगे एला। और वहाँ दे देखे जरजुरिन टूरी मनीषा, एला प्यार से हाड़ा दीदी कथन हमन ह। एकर बिहाव होने वाला है अभी। कैसे दीदी? त ए मनीषा ना पिकनिक में आए बर तो आए, लेकिन चुप्पे लुका लुका के ना, चुप्पे कोंटा कोंटा में जाथे, फोन लगा लगा के उठाथे। हाँ जी, कैसे करो जी, पिकनिक में आहन जी, से कहाथे। अब ये हमर मैडम घलोक आहे संगवारी हो, मोर लइका घलोक आहे। अब ये गुड़िया, पूर्णिमा साहू, भवानी कंप्यूटर्स, जादू टोला। जादू टोला, मैडम। अब वो लइका ज्योति अर करे हरे। ओ दे, कॉलेज करत हो। कॉलेज करत हे। ये अपना सोमलाल साहू, साहू कोमल कंप्यूटर, मतलब मोर छोटे भाई हरे, मोर कंप्यूटर दुकान ला ही संभालथे। ये मोर छोटे भाई हरे संगवारी हो, देख ले रहा हो, मैं कोमल हरों ना, तो ये मोर छोटे भाई सोमल हे। अउ ये देखो राजकुमार साहू जी, राजू, लाइव आए हन हमन हा। क्या आपके जीवन में रोमांस की कमी? क्या आपके अरे। एक दफा। एक तोर दबात ले तो। अउ ये तेजस्वनी हरे, हमर पूरा ग्रुप भर के नतनीन हरे, सब। मैडम। अब काली एकर बर्थडे रहिसे, काली बर्थडे रहिसे, तेकर पार्टी में आज हमन हा पिकनिक मनाए बर आए हन। मोर बाप के भी बर्थडे, एकर भाई के भी बर्थडे। अच्छा, आज इसके पिताजी अजय के पापा जी, हम अजय, गुरु शरण भैया के भी बर्थडे हरे। और मेरा भाई का भी बर्थडे है, छोटा वाला मेरा। अच्छा, हाँ, लोकेश के भी बर्थडे है, मतलब सबके बर्थडे है। तो ये तो सब जना साग भात पोरसे जात हे करा अभी। अच्छा, अब मैं कमेंट पढ़थों, सब जन के कमेंट पढ़थों मैं, हाँ। हाँ, कौन से जगह में हो कोमल भैया, ऐसे कहाथे, तो हमन कौन से जगह में बतान तो जी? जोशी लमती ग्वाला प्रसाद यादव के गांव से खोरा टोला के रास्ता में एक नदिया है, बहुत बड़े नदिया है, वहाँ दे जूम करके दिखाहूँ मैं, नहर हरे, वहाँ पास आए हन हमन ह। हाँ, राजकुमार के एक ठन गाना शूट करे हन, बांधे रहिबे, बांधे रहिबे वाले, ई वाले, राजू ह हीरो काम करे हे, मोरे चैनल में डलाए संगवारी हो, यूट्यूब कोमल दास साहू में देख सकत हो, बांधे रहिबे, बांधे रहिबे वाले। ए, लाइव हरे ना, डिस्क्रिप्शन में नहीं डला है। का साग जी कोमल भैया कहाथे, त साग हमर मुरई भांटा हरे भैया, एकदम सात्विक। मही में, मही में भैया। धान मिंजा गे का जी कहाथे, हाँ भैया, धान ला मिंज रहे मौसम ला देखते हुए। भैया मजा आथे ना, बड़ा मजा आथे भैया, मुर्गा नहीं बनाए हो भैया कहाथे, तो हमन तो सब साहू साहू हरन ना जी। बसंती कहाँ है कथे, तो बसंती ह हमर लोक रजनी टीम वाले हरे, हमर गर्रा पार के तूफानी ग्रुप हरे ह। बहुत बढ़िया कोमल भाई, हाव सर, एक दुकान में रुके हूँ, आपके चैनल के गीत बजत हवय। दुर्गेश भैया कहाथे, मैं एक ठन दुकान में रुके हूँ, मैं मोर चैनल के गीत ह चलत हे, अइसे कहाथे। कौन से गीत चलत हे भैया दुर्गेश भैया, बताओ ना। मौसम कैसे भैया? मौसम तो बहुत खतरनाक है भैया, मौसम ला देख के डर्रा कुत्ते धुरा। हाँ, सुहाना मौसम है, लेकिन हमर धान वान नी मिंजा है भैया। कहाँ से हो गा कहाथे? हमन गर्रा पार बांधा बाजार से हन संगवारी हो। अउ 491668। मोला चिंता धर ले हे। बूढ़ा देव भगवान की जय, बोल बहादुर के लालिन की जय, साहेब बंदगी साहेब। अच्छा, भोजन शुरू हो गे, भोजन शुरू हो गे संगवारी हो, सबके सब भोजन करत हे। वंदू दीदी भी आहे का भैया कथे? हाँ, ये दे मोर बाई वंदू आहे। ये हरे हमर घर के मैडम, अउ वो मोर गुड्डू हरे, वो किशन कुमार हा संग में बैठे हे। हाँ, जेला जेला खाना है ते आ जाओ कहाथे हमर घर वंदू हा, भजिया बड़ा खाथे। मैं वंदू बड़ दिन के कहाथे से पिकनिक में जाते हैं जी, इसके काली परसों 2-3 दिन के बाद में नवा सगा आने वाला है हमर घर में। हाँ, जा। लोग लइका ही था, नान नहीं मिली भाभी ऐसे कही के अभी आ। हाँ, एला पिकनिक में लाहूँ मैं यहाँ। अब ये, अउ संगवारी हो मैं बता देना चाहत हूँ, अभी के जो दिसंबर में हमर लगातार कार्यक्रम लगे ना, वो लोक रजनी के, वो में मैं ह नी जा पाहूँ। तो जे मन ह देखही ना, ते कोमल भैया कैसे नहीं आए कहिके मत कहू, मैं पहले बता दे रहा हूँ आप मन ला कि अभी दिसंबर में 18 दिसंबर से लेकर के 25-26 जनवरी तक से, मतलब हमर कार्यक्रम हवे 25 दिसंबर तक से, ओमे नी जात हूँ मैं यहाँ, काहे हमर कब कति दिन का हो जाही ओकर कोई पता नहीं, हमर नवा सगा आने वाला, तेकर कारण मैं नी जात हूँ। बैठने का पतरी धर के। सारे मन सफर रोटी मुँह लेते थे यार। हमन दू तीन घाव खा रहे ना अभी। हाँ, ला ना नहीं, पतरी ला मोर, पतरी ला। तेजस, बेटिया, थोड़ा दे दो बेटिया। लाइव म कांवरा बांटो कथे। दुर्गेश भैया अपन अपन बांटा कांवरा देव जी। ए दुर्गेश भैया बर। थोड़ा सा बेटिया। भैया, उकर घर भौजी बर। अच्छा, दुर्गेश भैया का भौजी बर, सुहारी। और साली भैया। ओकर सारी बर। राजू, ओकर सारी बर। कहाँ कहाँ के हरो भैया कथे? हमन सब के सब गर्रा पार के हरन भैया। गर्रा पार के तूफानी ग्रुप के सबो सदस्य मन हरन। हाँ, गर्रा पार में कभी भी आहू ना तो तूफानी ग्रुप पूछ लूहू। कंजूस हो, सस्ता सुकाल वाले मुरई ल खोजे हो कथे। जोखे हो कथे। भाई के भैया, ज्यादा महंगा वाले नहीं खान हमन हा, सस्ता सुकाल वाले खाथन। अरे, घर परिवार वाला भी पता चलना चाहिए कि हम ये मन पिकनिक मना का है कि हाँ। अब पता चलिस करके पी खा गया। मार वार खाबे तब तीन बने लगे। आओ। काबर नहीं जास भैया का कार्यक्रम में कहाथे? अब दरअसल में हमर घर अभी जो वंदू है ना, अभी नवा सगा आने वाले हमर घर में, सुन ना। तो ओखर वजह से नहीं जा पात हूँ। हमर घर आगू के पाल भैया घर आज सट्ठी है और हमर गांव में आज मानस के अच्छा हाँ, आज रामायण भी होने वाला है। वो कहाँ है? ज्ञान गंगा बहने वाला है, तो सब झन यही बोलूँ कि हमर गांव में आज रामायण है, सब झन सुने लहू। ये है फुल जुगाड़। फुल व्यवस्था। ओकरे पास हमन नी लाहन कुछ आज ना जी। ये दे मोर पास आ गए, मारे मोर रोटी ल कम करनो नहीं। ले रहन दे, मत कम कर, मैं अंदुल ल दे दूँ, घर में लेके खाऊँ। कौन से इलाका में जी कथे? गर्रा पार बांधा बाजार। छुरिया, छुरिया तरफ से ले। छुरिया राजनांदगांव जिला के हरन भैया हमर हा। नया साल नहीं आए फिर भी चल दे हो जी कथे, तो हमन हा पुराना साल के विदाई करत हन भैया। हाँ, एक नंबर। पुराना साल के विदाई में हमन आए हन पिकनिक में। दरअसल में संगवारी हो, हमर ये सब्बो संगवारी मन जितना भी दिखत ना, सब अलग-अलग जगह में रथे, अलग-अलग जगह में रथे, सबके सब अपन-अपन काम में रथे। जैसे कि मैं सब झन ल बताहूँ, साहू कृषि केंद्र, सब्जी भंडार, साहू सब्जी भंडार, अरकरे परिवार, वो जो मंडल दिखत ना होते, हाँ, ये गैरेज दुकान वाला। वो जो नीला वाला कपड़ा पहने वो विमल दास साहू, बहुत बड़े उद्घोषक हरे। वो सफेद वाला जो चश्मा लगा है वो अजय कुमार साहू, AK fashion world कपड़ा दुकान वाले। ओम कुमारी, भौंरा टीम के नृत्य निर्देशिका, का डांस करथे तइसन हरे। अउ वो मनीषा दीदी का भी शादी होने वाला है, चल दी शादी होके तहन फेर सुनना लगही। अउ हमर का बंदूक भी अभी कल परसों ही आने वाला है, तो ओकर कारण वहू भी निकल नहीं पाही। ओकर पास सब झन मैं सकेले हूँ, आज चलो पिकनिक विकनिक घूम के आ जाथन, संगवारी मन मिल जाही कि राजकुमार घलोक नाथ गांव रहिथे। त मैं सोचे हूँ कि चलो भाई संगवारी मन मिल जाथन अउ मस्ती कर लेथन, ऐसे करके सब झन सकला हन अउ मस्ती करत हन संगवारी हो। हमन बाहर रहिथन संगवारी हो, आज यदि टाइम निकाल के आ हन हमन, है ना? ये जो ओम कुमारी दीदी। हाँ भैया, सट्ठी में, हाँ, सट्ठी में सब झन ला बुलाहूँ मैं, हाँ। हाँ, चल, चल विमल। हमन टाइम निकाल के आ भैया अभी। हाँ, हाँ। डोंगरगांव रहिथों मैं। हाँ। कोचिंग क्लास है, कॉमर्स है, कोचिंग क्लास करके। हरिओम नगर फर्स्ट नंबर गली। ठीक है, मत भुलाना। हाँ। और आज राजू रहता है राजनांदगांव में। हाँ, हाँ। कॉलोनी नंबर कितना है? 28, कॉलोनी नंबर 28 में रहता हूँ। ब्लॉक नंबर पे। यहाँ के तो अच्छा लगे। तूफानी ग्रुप मजेदार है कहाथे सब झन, धन्यवाद बोलो। तूफानी ग्रुप है, बहुत मजेदार है भैया। तूफानी ग्रुप है, इतना मजेदार है कि पूछो मत। यहाँ के हर सदस्य अपन आप में एक सेलिब्रिटी से कोई कम नहीं है। ओ कथों गा मैं तो। ओ कथों गा मैं है। ओ कथों। ओ कथों गा मैं वहाँ करे करनो नहीं है, लेकिन उरा कहेगा। मैं तो ओ कथों गा। अउ शादी वा भर बिहाव में हमन नाचे घलो जाथन, बता देव सर ला। अउ हमर तूफानी बाजा पार्टी घलो के हुरहा धुरहा बिहाव बाजा पार्टी। सब कोई एक मई होथन ओ दिन। अउ काकरो बर बिहाव में नाचे बुलाना है ना, ते फिर बिल्कुल बुला सकथो, मउहा के रखू। संजय घावड़े, अरे संजय घावड़े भैया कवर्धा से, जय जोहार भैया। अरे संजय भैया ना, हम अक्सर व्हाट्सएप में बातचीत होते रहथे मोर। संजय घावड़े। वो एक गाँव है, वो एक गाँव मिल के मार रहे थे का? हाँ, नहीं जी। आदिवासी समाज के बहुत बड़े नेता है रे। अरे, वो संजय नो रे। लाइव है पगला, वसन मत बोले करन ते। भैया रामायण की वीडियो डालबे ना यूट्यूब में कहाथे। हाँ भैया, कोशिश करबो डालबो, मोबाइल के चार्जिंग वार्जिंग तो डाल ना, टमाटर चटनी डाल। बस, बस, बस। मुरई साग एकदम अमटड़हा हो गया सर। अमटा गे का मुरई साग ह? मही ज्यादा हो गई मतलब। नहीं, बम। कैमरा कोन पकड़हू यार, कोई एक आध झन कैमरा पकड़ना। आज के बचत हो गया अपन। ते पकड़ कैमरा ला। तमे हावो संगवारी हो दे देखो। विमल भाई। कोमल भैया अस्कटा गे, मोला मोबाइल ला पकड़ा दिस यहाँ दे। हाँ, हाँ। मैं बहुत बड़ू जय जोहार, जय जोहार भैया, संजय भैया, जय जोहार। राजनांदगांव हल्दी के लिए कितना में लग जाही? लोक रंजनी। लोक रंजनी, हाँ। ठीक है सर। 50,000। 70,000। राजनांदगांव हल्दी के लिए कितना में लग जाही? लोक रंजनी, लोक रंजनी लिखा है लेकिन वो भैया से मिस्टेक हो गया होगा टाइपिंग में। हाँ। ठीक है, लोक रंजनी, आपका बजट बोल दो सर। अबे लोक रंजनी बोल रहा वो, लाख रंजनी बोल रहा। ये क्या बोला है? देख, लोक रंजनी बोल रहा, देख। लाख बे भोकवा, ये क्या लिखा है? लोक लिखा है भाई, लाख लिखा है, क्या लिखा है पहले? कहाँ पे बताओ? ये यहाँ पे। ओ हाँ, लोक लिखा है। ये लोक लिखा है भाई, लोक लिखा है भाई। ये लोग एक लोक होता है यार। हाँ भाई। लाख, ये क्या लिखा है पहले? अब ओम कुमारी करी, चलो। केते करे? चल भैया, बता भैया। डिसीजन लेबे। सीधा बताओ, सीधा। सर, रेट बता देते हैं। दीदी ला नमस्कार बोल देना भैया, मोर डहान ले। फोन में बात होई, बोलत हे भैया। कांति बसु से बात कर लू भैया आप मन, हाँ। वंदू दीदी ला नमस्कार बोल देना कहाथे। ओकर से कम रेट में घलो है भैया। एडवांस नीचे करना हो, सरकार नीचे में। नहीं हो, ये देख, ये दे। तुरंत, तुरंत आ ए दे वंदू भाभी, ये रहा। भैया से मत दिखाना भाई। रे ना, बोल ना। हाँ, ए। दिखाथे। सांप वाले ताबीज बेचे वाले कथे हमर। ए दे, दे, ए सांप वाले। मस्त है भैया, एंजॉय करो कथे। हाव, हमन एक जगह सकलाथन तहन इसने एंजॉय करथन। वंदू दीदी प्रणाम, खुश रहा भैया। मउहा मने कलार पानी कथे। वाह रे। तो कलार मन जानही। हमर मेन कवि कलार नहीं है, जसवंत सिन्हा। हाव। हमर चाचा नहीं आए हे। लल्ला के पापा बन गे अभी। लल्ला के पापा बन गे। नवा नवा पापा बने, दूध दूध, मतलब, रहे लगथे घर में कहा। ए दे, सब कोई खाना खात हन। चावल बचेगा, उसको जाके और खा लेंगे। पाल भैया को दान कर देना, मेरे ही घर का फैमिली मेंबर है। दे दो, सही होना चाहिए चावल। हाँ। सब झन रामायण में बैठी ना। हमन आगू में जाके मस्त पातरी जटा। बचे तो लोग बांटबो। और सुनो, सब कोई खा पी जात हन। बात भैया। भैया ह खा नहीं सकत हे, त भाभी ल देथे भजिया ला। अब घर लेगबे कहाथे ना, यहू बात। घर लेगबे, अइसे कहाथे। मोर मयारू भैया, कोमल का साग बनाहू? भोजू, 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 ले भाई करा। बोकरा बनाहू का जी? अच्छा, चाट चाट के खावत। इतना ठंडा है भैया, 3 किलो ठंडा है भैया हमार डान। सर। 22 को आप मन के प्रोग्राम कहाँ है? भैया जल्दी खाओ, पानी गिरने वाला है। नहीं गिरे भैया, हमन हा अच्छा, ए देख मौसम ला। हमर डाहन साफ हे। अउ हमन ज्यादा दूरिहा नहीं आहन, गांव से 1-1.5 किलोमीटर आहन। हाँ। अउ बाइक में आहन ओ दे। हो। सबके बाइक ह अच्छा है, कोमल भैया के बाइक केच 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 केच। हाँ। नहीं ना भैया। सुन ना, ए भोजू जींस मोर कर के रे, दिखा भाई। हाँ, ये तो का हेर के दिखा। पहिने तेला दिखा यार, रे यार। तो ये तो दिखा। ऐसे कर तो ओकर 100 रुपया बचे हे, ते अभी तक नहीं दे यार। हाँ। तो वो बेल्ट वो दिखत हे, वो दे, वो दे। एमे ना 550 धान है। 550। लोक रंजनी के प्रोग्राम ला 500 चावल है बे। हैदराबाद में लहू जी कथे वहा दे। तो 500 बार दे से लगथे बा। वहा दे। हाँ भैया, फोन लगहू। अहे, कांति बसु भैया करा। हैदराबाद अतकी दूर नहीं जाए जी। चल देथे। भैया छट्ठी में बुलाबे कि नहीं कथे? बिल्कुल बुलाबो, मैं तो जरूर सब जन नहीं करूँ। हाँ। अहू भैया सब कोई छट्ठी में। हाँ। किशन के में लोक रंजनी हो रही से। ये बार का हुई ना नहीं? हाँ? किशन का के होई छट्ठी में भैया? लोक रंजनी हो रही सर। हमर तूफानी ग्रुप के रामायण। हाँ, अभी हमर तूफानी ग्रुप के रामायण होई, अभी नोनी बाबू होई तेमे। नोनी आही, नोनी। नोनी आही भैया। ले पटी पट कहो कौन जीती तेकर सही रही। नोनी आती थी, हमू मन चाहत हन नोनी। का ही संगवारी हो, कमेंट करके बताओ। एक झन बाबू है तो एक झन नोनी आना चाहिए। चाहिए वाले बात अलग है। महू कहा था नोनी चाहती थी। नोनी आही भैया कहा था। हाँ भैया, नोनी आना आही। दुआ करो सब कोई। दुआ करो सब कोई। बने बने निपट जाए कि दुआ। अउ बने बने निपट जाए। नॉर्मल डिलीवरी ना, नॉर्मल डिलीवरी कहते ना? हाँ, नॉर्मल डिलीवरी। आरकेएस बिलवाल, ई कहाँ है? अरे ओकर भैया, बड़े भैया से ए, हरे का, मतलब कुछ चीज के है, लिंक हरे का? अंगूठा धरे धरे घूमथन भैया। अंगूठा साफ के जौनी जाल लग गई। डिग्गी में हावे अंगेठा गया, धरे धरे घूमथन। सब कोई सुविधा मा हन, मतलब सब कोई स्वेटर ला हे हो, देखो। भैया चटनी साग दे तो। भोजू भैया टमाटर चटनी साग दे तो जी। ए दे हमर भोजलाल भाई अउ मनीषा दीदी हा, ए भैया चिल्लात ओकर पास सब्जी नहीं गे हे ओकरे कारण। अरे दीदी भड़क के मत देना जी यार। प्यार से देना है दे। पार्टी कहाँ करत हो तो? हमर गांव से 1 किलोमीटर दूर है। 50 किलोमीटर दूर। हाँ, मैं सही सही बताओ तो। कोलियारी नहर में संगवारी हो। 22 को लोक रंजनी का कार्यक्रम मंच है का? हाव। लोक रंजनी केजीएच में कितना में आ जही भाई? का लिखा है केजीएच? हाँ, ये दे। खैरागढ़। हाँ। खैरागढ़ में 60-70 हजार में चल रही। I got a hold दीदी। अउ कोई भात साग सब्जी लुहू का? तुहर तूफानी ग्रुप में हलबा लड़की हावे? नहीं है भैया, बिल्कुल नहीं है, हमर गाँवेच में नहीं है। एक काम करो। गोड़ गंवार मन हावे भैया। अरे यार, गोड़ गंवार। हलबा लड़की धाना पहली कर चल दू, इतना हलबा लड़की भराए हुआ अम्बागढ़ चौकी के पास। ए, हाँ, दीदी। हमर गांव में गोंड़, तेली, सिदार, कलार। कलार मिल जाही। ये साहू लड़की मिनेश्वरी है। ओ दे साहू लड़की हरे, ए सिदार हरे, अउ एमन दोनों कोई अरकरा, मतलब गोंड़ हरे। अउ वो साहू हरे। ए साहू हरे, अउ ए तो शादी हो गई। अउ एकर सब चीज हो गए, पता है भैया। अउ ओम कुमारी जो मोबाइल में पकड़े ना, ओकरो। मोर होने वाला टूरा। गोड़िन हरे, गोड़िन। हाँ, मैं गोड़िन। सेल्फी चल, लो, सेल्फी लो। लोधी टूरी है का भैया? नहीं है भैया, लोधी टूरी घलो नहीं है। खोजब नहीं मिले। हाय संगवारी हो, मैं ओम कुमारी हरों, मोर अगले साल बिहाव करबो कहाथे मोर ए भैया मन ह, बाबू मन ह, त मोर बर टूरा खोज दू। अउ बने वाला खोजू, दारू मत पिए तइसन वाला। ऐसे हो नहीं सके, हमर गोंड़ में टूरा मन दारू नहीं पिए थे। ये बात, ताली हो जाए। अरे। हाँ। नहीं पीता भाई, पीता है, पीता है। का कहाथे? लोधी टूरी नहीं, दोनों ला छोड़ के लक्ष्मी यही का। का जात हरस कथे? मैं गोंड़ हरों अरकरा। नहीं, वैसे कोई नहीं बोले। साहू लड़की है का? हाँ, रुक, रुक, दिखा तो। ए हरे, ए पुनी, ए साहू लड़की हरे। वहाँ दे, ओ टोपी मुंदे हे उदे। ओहा फाइनल करत हे। टोपी के शकल में है का ना? सेकंड ईयर करत हे। भवानी कंप्यूटर से जादू टोला। अउ ए हा पूरा फाइनल, ओके। एकर सब चीज हो गए हे। ए हा जादू टोला में कंप्यूटर से खुद के। हाँ। रिश्ता घलो पक्का हो गए। नहीं होय संगवारी हो, रिश्ता विश्ता पक्का नहीं होय। हमर गाँव में केवटिन टूरी हेबे का? हाव, हावे, हाव। मस्त, मस्त है। अनिता हवे, अनिता। अनिता दीदी है। दूसरा बात करो गा, पजर्रा पर के। गोंड़ मन तो दारू बनाथो, फिर पिए वाला बोलथस। अरे यार, नहीं बनान हमन हा। अब हम ही मन बनाथन तभी पीथो तुम। क्या पढ़ अच्छा, अच्छा। क्या पढ़े? कोन हा का पढ़े हे भैया? जा रे ए, हमार सब जन कॉलेज बीए करे हे, सब कॉलेज बीए वाला। नहीं, कोई हलवा लड़की नहीं है। Army Center is watching all of you। अरे दादा, इंग्लिश तो हमारे समझ नहीं है मालिक। लोक रंजनी का प्रोग्राम बहुत ही लाजवाब है जी। Thank you. Kamini Sinha कोन हरो जी? अपन अपन पथरी ना होकर जो देख, कामनी सिन्हा कोन हरे बताना। इंग्लिश पढ़थे भैया, ए हा इंग्लिश पढ़थे, झूठ बोलथे, इंजीनियरिंग करे ए हा, अउ हाँ, बात करत हे। भिलाई में, भिलाई हाँ, भिलाई में करे। एक नंबर दिखा तो, एक नंबर। ते चॉकलेट दिखा था ते। चश्मा लगाओ का दीदी? हाँ, चश्मा लगा। एकर बर टूरी देखे रहू, अगले साल एकरो बिहाव करही। पौर साल। हाँ, पौर साल, पौर साल। अब एकर, ए साहू ए, ए साहू ए। हाथ धो लेथन का। कोई भी जात के चली। कोई पूरी मोर होक रहा है। कोई भी जात के चली। अब एकरो देखो भाई, एकर बर टूरी नहीं मिलत हे। सुन ना, मैं हा 25 साल के हूँ, मोला कम से कम 21-22 के टूरी चाहिए, या तो फिर 11-11 साल के दू झन। बहुत रे। अरे, महू ला खाए बर बोल। आओ ना भैया, ए भैया। हाथ ला, मैं पतरी उठाऊं, कहा मोर पतरी निकल जाए। दिखाओ मोला। हाँ, ये दे भैया, वहाँ बंधु भाभी खाए सब्जी। यहाँ भैया पोरसा देख भाभी ला। मुरई, मुरई खाबे रात तुम। ई लगते मया भैया, ई लगते। मुरई, मुरई दे कथे मोला। अब रात कुन दा मुरई, मुरई सब निकाली ना। भारी मया है वो, भारी मया। अच्छा, खट्टा खट्टा लगत रसा खाना था जी। ले मया दूसर नहीं भाई रे। दूसर नहीं भाई रे। आओ, लेव ना, आओ। हो गया, त्रिज का तो। गाना गाने आ, तब सब जन एक एक जन सुतो। एक एक जन सुतो। हाँ, मतलब, रुक, रुक। हाँ। बता। सजेशन ये दे दो, और के मत सुत। नहीं, बता ना। कभी कभी। चल संगवारी हो, सांझ हो गए, हमन ह लाइव वीडियो बंद करत हन। धन्यवाद संगवारी हो, बड़ जान ले हमर वीडियो देखे हो तेखर बर बहुत बहुत धन्यवाद। मुरई साग नहीं खाते मन नहीं चाहे करे।